ये कोई रंडी कह रहा है। मंदिर बदनाम बा पुजारी से, देश बदनाम बा भिखारी से, और भोजपुरी बदनाम ऐसन लौंडा लौंडिया से। काहे ला कहतानी ई रउआ लोग सब कुछ जानब, बताई त जरा एहो गाना होखेला का? भोजपुरी में कपड़ा उतरल बाकी रह गईल बा, बाकी सब त ई लोगन नंगा कइये देले बा। ये बड़ी अच्छी बात कही। काहे ला ए तरह कहतानी ई सब कुछ बताई, सब कुछ समझाई, त चली ना। चलो भाई। ना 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 हम घरे ना जाए पटक के। तोबा तोबा। लबड़ी देवी काहेला हमरा के कहता रे घरे चल जाला, तू जे तरह के काम करता रे हमरा के कहता रे घरे चल जाए तो हम बिना पटक के ले नहीं। नदी से अपन खोल न, ताकि लड़का बूढ़ा जवान सब डुबकी एक के बेर लगा लेबे। हाँ भौजी ए में बड़े बड़े लोग चल गईले, लेकिन हम कहाँ गई? हमरो के एक बार चांस दा, ताकि हमहू डाल के। अरे कहना क्या चाहते हो? भाई लोग सही कहतानी कि ना, एक बार चेक करे के मौका तो देवे के चाहिए ना एकरा के। देखे तो घुस जाइब भाई लोग, लेकिन एगो डर बा, कहूँ एड्स उड्स के समझता नहीं। हमरा के ना सेफ्टी 4-5 गो लगावे के पड़ी। आए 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 का कहले रे? तोरा दीदी के सलवार में मोटका केला भोको। ना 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 तोरा दीदी के लगे घमंड बिल्कुल नहीं खे। आओ रे भाई के मन कर चढ़ के उतर जो। मैं शर्म है कोई? किन सरबा हम तोरा बाप के ढूंढल चाहतानी कि तू पैदा कैसे। कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। अगर भइल रहे तो एकरा के कंडोम चुसवैले रही कि न? क्या बोला तूने? का विचार बा एकर रे? हमरा तो लागत कि उस समय में एकर बाप के भी ओमे आग लाग गेलै, जरल पैदा ले ले। आई तो लोगन ई भोजपुरी इंडस्ट्री के कौंची के इंडस्ट्री बनैले बारे। बात तो सही। अगर ई लोगन के पैदाइशी सही भेल रही तो ई लोग आके एक तरह के मुजरा न करी। बाकी भाई लोग हम चलतानी, वीडियो पसंद आई जा तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर से करियो। चलतानी, बाय, टेक केयर, जय हिंद।